इमाम लाल खे पुरसो हाणे असांजो ॿिए जेके जागरीन असांजा मुक़ामी वेठा आहिनि मां उन्हनि खां हथ जी माफ़ी थो वठां त जीअं असांजे मजलिस पंहिंजे आलमी ज़ाकिरीन मौलवियुनि खां मख़सूस टाइम वठी करे भेनरनि छो कंदा आहियूं त जीअं असांजा मुख़्तलिफ़ ॻोठनि खां आयल शहरनि खां आयल ज़ाकिरीन अज़ादार उन्हनि खे पंहिंजे वक़्त ते ॿुधी सघनि जेकॾहिं हाणे असां कंहिं बि ज़ाकिर खे 5 मिंट 10 मिंट ॾींदासीं त असांजे ॿियनि आलमनि जो जेको टाइम किल थींदो डिस्टर्बेंस थींदी मां हिकु दफ़ो ॿीहर जेके असांजा मक़ामी ज़ाकिरीन वेठा आहिनि उन्हनि खां हथ वधीक वठंदो त अचो हिते मौला अलाह सभिनी जी हे अचण हिते पढ़ण वारनि जो सभु क़बूल फरमाए गरीबी आवाज़ से बुलंद सलवार सूरह फातिहा बिस्मिल्लाह अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन अर्रहमानिर रहीम मालिकि यौमिद्दीन इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन इहदिनस सिरातल मुस्तक़ीम सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम गैरिल मग़ज़ूबि अलैहिम सल्लल्लाहु सलवार चाची के लिए जी बाबा से बुलंद सलवार नारे हैदरी हैदरी बाबा से बुलंद सलवार औज़ु बिल्लाहि मिनश बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम सलवार अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबिया वल मुरसलीन सलवार व खातमुन नबीय्यीन बिल क़ासिम मुहम्मद वमा अर्सलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा अम्मा बाद फ़क़द क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम लौला अली लमा कुफ़ुवन फ़ातिमा नारे तकबीर नारे रिसालत नारे हैदरी हुसैनियत यज़ीदियत आवाज़े बुलंद सलवार क़िबला मां दुआ दो कुरान का अल्लाह बैत तानो हिन मजलिस में अचण रहण रोण पांजी बारगाह में कबूल फरमाए तफसीर रज़ा जा जितने भी दुआएं आहिनि उन्हनि खे बि कबूल फरमाए जितरा भी मोमिनीन आहिनि जुमला मोमिनीन उन्हनि सभिनी जा दर्जात बुलंद फरमाए अल्लाह बैत उन्हनि खे मोहम्मद वाले मोहम्मद जी कचहरी नसीब फरमाए मां को वॾो ज़ाकिर न आहियां न को वॾो पढ़ण वारो मां सिर्फ़ मोमिनीन दुआ वठण आयो आहियां आवाज़े बुलंद सलवार इजाज़त आहे नासिर थी नबियन
तवज्जो है जो नासर थी नबियन जो काबे में वलियन जो पगदार आया अली सरदार आया पगदार बड़ी बिना रहलरी नासर थी नबियन जो काबे में वलियन जो नासर थी नबियन जो काबे में वलियन जो पगदार आयो अली सरदार आयो पगदार आयो अली सरदार आयो नासर थी नबियन जो काबे में वलियन जो नासर थी नबियन जो काबे में वलियन जो पगदार आयो अली सरदार आयो नरहरी बड़ी भी नरहरी बातें बंतर सलवार जय मौला अली इन दुनिया में आया तो सजी दुनिया खुश लगी पई इन ते शायर फरमाया खालिक जे घर जा भाग खुलिया मस्तीअ में दुनिया सारी आ खालिक जे घर जा भाग खुलिया मस्तीअ में दुनिया सारी अज शहर खुदा जी आमद ते हर शे ते लरलो तारिया हर शे ते लरलो तारिया मुन कर दे कयो बरबर मन कर दे कयो बरबर काबे में अज हैदर करनार आया अली सरदार आया करनार आयो अली सरदार आयो नासर थी नबियन जो काबे में वलियन जो नासर थी नबियन जो काबे में वलियन जो पगदार आयो अली सरदार आयो नरहरी बड़ी भी हैदरी बाबा जी बुलंदर सलवार शाह सैयद जो बेता तड़िया का ताड़ी ने पगू पग धड़िन के तड़िया छा तड़िया छो तड़िया कने तड़िया तवज्जो है ना तड़िया का ताड़ी ने पगू पग धड़िन जो मस्त कलम मुरसल लिठो मुठा मुंह मोड़ी ने पाण त सड़िया साड़ में बरसात के ई साड़ी ने केड़ो साड़ मन को तो मौला वाला साड़ पाण त सड़िया साड़ में बरसात के ई साड़ी ने जेको कोल न पानी ने सेखिय सदी के सदबा नारे हैदरी हैदरी आवाज़े बुलंदर सलवार आवाज़े बुलंदर सलवार बड़ी भी आवाज़े बुलंदर सलवार साईं जी सेहत लाल जला भी बुलंदर सलवार
अपने